जगदंबा याडी, सेवा भाया, तपस्वी रामराव महाराज, मान सलाम की माता। मेरे बापू, आज बापून जायन चौथो दन, सवार पाचवो दन। आज नाम दन, सवार अन्नदान। उन संत महात्मा के, सूरत से किरत बड़ी, बन पंखी उड़ जाए। सूरत तो जाती रहे मगर किरत कभी न जाए। आज साहेब हेताणी ए हट्टी टांडा माईती आज सुविचार देगो, आपणो परिवार सुखरूप करगो। आज धन्यवाद याडी बाप, आज उन शिक्षण शिकाय। शिक्षण माध्यम माईती साहेब बणताणी एक जीव आत्मा सोडताणी चलोगो, ओर आत्मा तिरकाळ शांती मळ। ओर सारू दी सुपुत्र एक बेटी, आज दी सुपुत्र रेताणी बापेर नामेरो, साहेबेर नामेरो कार्यक्रम लिदे। मारो छोटो सो कार्यक्रम सुरुवात करू छू। आता आए जब हमार कविजन, जो राष्ट्रीय कवि अनिल जी महाराज खूब शानदार गाय, हमार सुखदेव महाराज, जन हमार पुंडलिक महाराज, हमार निरंजन जी महाराज, हम भीमराव महाराज खूब शानदार गाय। ई भूमिका पवित्र छ। रामधन बापू, हमार छगन बापू, रंगराव बापू, हेताणी चलगे बाबा। चलेगे, चलेगे। कोनी? कोण शिक आपणे देखो, खूब शानदार काम छ। म काई गायावळ छू म्हणजे काय, पामराशी थोर पण पाच वाण पाहिजे बरी। वासुदेव कृष्ण वंदे जगद्गुरु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः। संत के, जगाच्या हिता जयासे जागिता धने माता पिता तयाचिया। कुळी पुत्र कन्या होती जे सात्विक त्या सरिक वाटे देवा। भागवत गीता जो करिते श्रवण मनन चिंतन नाम विठोबाचे। विठोबाचे। आज बापुरे जीवन चरित्रे पर्या एक शानदार कार्यक्रम हो मेरे भाइयों। हेच बाळूभाऊजी महाराज एक हमार बोलेवाळ कोनी काई? आव अतराज केताणी लगेच मारो कार्यक्रम सुरुवात करू छू। बोल गोपाल कृष्ण भगवान की, ज्वालामुखी जगदंबे मातोश्री, सगुणा मावे। यासाठी गेला साठ, वा, वा। शेवट दिवस गोडवावा। शाबास। मेरे भाई, सूरत से किरत बड़ी, बिन पंखी उड़ जाए। शाबास। सूरत तो जाती रहे मगर किरत कभी न जाए। जाए। आज साहेब दान सुर। हाँ। आज पंगत पाणी में पहले वर्गणी देवाळो। हाँ। एक गामेन आदर्श बणाताणी चलगो। चलो, चलो। बापू काई चलगे, हमार महाराज मंडळी बापू चलगो। हाँ। ओर नामेरो भजन छ। हाँ। ये जीवेरो काई भरोसे नी महाराज। छेनी, छेनी। कनासी वेळ आ जाय, कनासी बनाणो पड जाय। हाँ। एक क्षणरी भरोसे नी करते संत के। जीवनाना काळेरो घणो डर छ। करताणी भायारो नाम लेणो छ। आ जीवनाना काळेरो घणो डर छ। करताणी भायारो नाम लेणो छ। ए जागे ताणी फुलेरी वाडी। ए वा भाई वा, वा, वा। काळेरी पडे वाळ उडी न जीवनाने। आभार हमारो, आभार अनिल महाराज को। ये जीवेरो काई भरोसे नी, आभार हमारो हरिभक्त वाले दिलीप जी महाराज सुद्धा को। अनेक महाराज सुखदेव महाराज जी को। जब लग फूल रे फुलवाड़ी बास रहेगी फूल मो। एक दिन ऐसा हो जाएगी तो घान उड़ेगी तन मो। घान उड़ेगी तन मो मेरे भाइयों। शाबास। महाराज, झाडेमा सुगंधी फूल रच, हा। तो मग वास रच। वा, वा। जते ताणी ये देहेमा आपणे वास रच फुलेरो। हा। आणि एक दन वेळ आव जायनी, हा। तो ई धरणीन पड जावच। शाबास। ए माई वास चलो जावच। चलो। जीव चलो जावच, जीव पामणे दाखल आयच मेरे बापू। हा। सावधान, सावधान, मुखी बोला गुरु वचन। काळाचे भाव हाय, काहीतरी करावे स्मरण। वा। आज गायक हमा सुंदर एक प्रकारे बापूरे जीवन चरित्रे पर गायन कररेच। शाबास। करतानी मारो छोटसे के भजन को जीवन। नंदिया गैरी नाव पुराणी, उतर जाय संगमो। आज दी साहेब रेताणी आज एक प्रकारे वही नोकरी छ। कोनी महाराज, मन काही मालम छेनी, परंतु मेरे भाइयो, ई नंद्या गैरी बापरे जीवन चरित्रे प्रिया। आज ई कार्य घडालाय, एक सत्संग घडालाय। लाय, लाय। कोनी महाराज, दुर्गा महाराज, हा। आज दुरे दुरे ते हमारा आचे आचे कवी बलाय, बलाय। केरे करता, हा। गान करे करता। शाबास। असो फिट कार्यक्रम हमारो राष्ट्रीय कवी आनंदजी महाराज। म कनाई केव करू छू, कनाई हम कसे सांभळाचा। वा, वा। धन्य समाजने दिशा बताय सारू, हा। ओन धन्य ओर याडी बाप लागच। धन्य अनिल महाराज। ओर याडी बाप भाग्यवान, वा। छोरा भाग्यवान। शाबास। जतरा गायक कवीचा सेवा भायारो गुणगान गायवाळ, पांडुरंग महाराजेरो गुणगान गायवाळ, वा, वा। दत्त महाराजेरो गुणगान गायवाळ, शाबास। आणि सरण भक्ती करेवाळ हमार माता भेना, वा। छेन दाबर अन्नच मेरे भाइयो। करतानी ए जेरो काही भरोसे नी। करतानी संत के, हा। ए जीवन। जब लग फूल रे फुलवाडी, कोनी बास रेगी फूल मो। संत महात्मा के मेरे भाइयो, कवडी कवडी माया जोडी, दया धर्म नहीं मन मो। दस दरवाजा घर के, सब रे गई मन के मन मो। महाराज, मनेर मनेम रे जाय। इली उली कर का कसा? जागेर जागेर रे जावच। जीव चलो जावच। ए साहेब, ए नागे रामे गो काळा। ए वा भाई वा, वा, वा। कोनी काळे दिनो टाइम मेरा नसीबा। किसन बापून घेर लिदो काळ। ए साहेबांना घेर लिदो काळ। कोनी कळे ते टाइम वेळ। कनासी वेळ आव जाय। येतोय नी बाबा। अरे चलो जायचं। आपण काका किशन बाबा चलो गो। किशन साहेब चलो गो। कोनी, कोनी चलो गो, कोनी। जिवंत छ। एक कुडीने मेलगो, की तो आत्मा मेरे भाई अमर छ। संत महात्मा कच। अरे महात्मा, मेरे भाइयो, 12 दन आतच आत्मा। पच जाय अमर पुढे। कोनी? ई बापू आता फररोच, आणि मार सुपुत्र काही कररेच। कोनी? आणि कुणकुण शरण भक्ती करेच, कुणकुण भजन सांभळरेच, माता भेन भाई भक्तजन। आज बापू हजर हजर। उ साहेब बरन चलगो, केर पुण्याई लागी? याडी बापेर पुण्याई लागी। कोनी? आज देखा, मेरे भाइयो, वरात चली जारी, एक पंचा लोखंड सुधो कररो तो। वो तो एक लार रे वो को, बाबा वरात की चली कलागो आती थी, वाजा गाजा ती। कोनी मन मालम चली कलागो, अरे तारो ध्यान केवड़ी रे? मारो ध्यान रे कलागो, लोहा सुधो ती करे। बस। सोबतीन बणाय कला गो। जो शिक्षण पर ध्यान रखाड़ो, ई साहेब रखाड़ो, और सुपुत्र एक ध्यान रखाड़े। जो शिक्षक हमार तरुण भाई छ, हमारी माता भेन छ, जो कोई शिक्षण पर ध्यान रखाड़िए, और तरुण भाई साहेब बन जाए, साहेब बन जाए। शिक्षण पर रखाड़ो ध्यान तरुणा, मानो याडी बापेन रे, मानो याडी बापेन। शिक्षण पर रखाड़ो ध्यान तरुण रे, मानो याडी बापेन रे। वाह। ए मानो याडी बापेन। शिक्षण पर रखाड़ो ध्यान तरुणा, मानो याडी बापेन। शाबास। कोनी? हावनी। याडी बापे पर ध्यान रखाड़ो। ध्यान रखाड़ो। शिक्षण पर ध्यान रखाड़ो। वाह, वाह। कोनी? हावनी। याडी बाप, हा, शिकाए शिक्षक बणाए विद्वान। ए बाबा ए। तीन रतन साहेब बणानो। ए वाह भाई, वाह, वाह, वाह। हा, शिकाए शिक्षक बणाए विद्वान। हा। साहेब सारू बाप लोई दान। हा, हा। तरी तो ना शिकाए शिक्षक तरुणा, मानो याडी बापेन रे। ए शिक्षण पर रखाड़ो ध्यान, मानो याडी बापेन। बाबा रे, तारे सारू काई कोनी किदे याडी बाप। काई किदे? शिकाए शिक्षक बणाए विद्वान। शाबास। अरे तरी दिने तोने शाळा शिकाना, दिने तोने साहेब बणाना। बाबा साहेब कर दिने। साहेब कर दिने महाराज। पछी काई चावछ? तरी उपकार बोल रो। उपकार? बोल गो। याडी बापरो खूब उपकार छ। शाबास। याडी मारी सुखेरो सागर, दिनी तोन जेन आकार। शाबास। याडी आकार दछ रे। हा। बाप शिक्षण शिकावछ। हा नी। खूब वेलाती। याडी हातभार किदी। हाव। अबे चिचा पर वा। शिक्षण पर ध्यान न करता। शाबास। खारा पुडीम। हा। कोनी? अरे मेरे भाइयो, निशाम लुप्त वेरे, गुंग वेरे। ओ आरसाम, मोबाईल गानाम। वा, वा। करताई भजन कच। करताई थोडसे मला बलाय मा। हा। हमार अनिल महाराज यार जिनकडे आजावरे मग मन। गरीब मनक्या छू, थोडसे मारो कार्यक्रम साथ दो। आवजा, आवजा, आवजा। आवजा, आवजा दुर्गा महाराज। शिक्षण पर रखाड़ो ध्यान तरुणा, मानो याडी बापेन रे। शिक्षण पर रखाड़ो ध्यान तरुणा, मानो याडी बापेन। ए वा भाई वा, वा, वा। तारे सारू वेच नाके शेती वरगी वाडी। हा, हा। हा, तारे सारू वेच नाके बळदेरी जोडी। शाबास। तारे सारू वेच नाके शेती वरगी वाडी। वा, वा, वा। तरी तो ना शिकाए शिक्षक तरुणा, मानो याडी बापेन रे। शिक्षण पर रखाड़ो ध्यान तरुणा, मानो याडी बापेन। खोदे, गटार खोदे। ए वा भाई वा वा। एक एक पिसो जमा किदे। हा, हा। ए, याडी बाप काई कोनी किदे रे? ए छोरा। खंदी खोदे, गटार खोदे। हा, हा। एक एक पिसो जमा किदे। शाबास। अरे रे माई चल रे गान तरुणा। मानो याडी बापेन रे। हे शिक्षण पर रखाड़ो ध्यान तरुणा, मानो याडी बापेन। खंदी खोदे, गटार खोदे, खोद खोद खंदी अडकावेले बोदे। वाह। तरी तोन शिकाय शिक्षण। ए छोरा, रोय रोय माई चल। तन। जाग रे जाग, शिक्षणेवर ध्यान रखाड। शाबास। ई साहेब शिक्षणेवर ध्यान रखाडो करतानी। साहेब बणो। छोरा हेतो जना, हा। ई मोटो साहेब बणो। हा। ऑफिसर बणो। आज ओर किंमत लागी। किंमत लागी महाराज। ए हट्टी टांडा माई, वा, वा। नाम, जागो जाग नाम रेगो। रेगो, रेगो। किशन महाराज। हा, वा। किशन एक प्रकारे साहेब। साहेब के साहेब। किशन साहेब करतानी हाक मारे। हावनी। साहेब काई काई एक प्रकारे साहेब देखाचा। वा। मोठे मोठे शहरे माई बंगला भांदलच। बांधली। याडी बाप, हा। कबाड कष्ट काम करतानी। किदे। पण याडी बाप एक प्रकारे खडकचरो समजच रे। हावनी। अरे कलम लागी के घर, हमार हुनकी डोकरी, शाबास। फुलसिंग पिता, वो कलम लगान चल गे। चले गे। असी बागेमा कलम लगाय। वाह, वाह। हमार किशन साहेब याडी बाप। शाबास। असी कसी जगेमा लागरी कलम। ए वाह भाई वाह वाह। आगरी कलम। हा। असी कसी जगेमा लागरी कलम। हा, हा। याडी बापेना मोठे वेरे जलम। हा, वाह। बेले चालेरी छोरा छेनी रे सरम। ए वाह भाई वाह। याडी बाप रोते घरे रुताया सरम। वाह। अरे रे माई सब देदान करुणा मानो। याडी बापेना रे। शिकताने पर घरे दान करुणा। मानो याडी बापेना। असी कसी जगेमा लागरी कलम। अब कलम याडी बापेर मोठे वेरे जलम। बोले चालेरी छोरा री कोनी रे तारे कने सरम। याडी बाप रोते जावर दासरम। अरे विचार कर, आपण कास्तकारेर याडी बाप कोनी, शेत मजुरेर याडी बाप कोनी। एक कोनी। मोठे मोठे देखाचा सामळे हकीकत घरे मायच मेरे भाई। नोकरीवाळा वेला कर। याडी बाप केन लगे, आपणे काम धंदो वेनी, घर अनाज छेनी खायेन, शेतीवाडी छेनी, काई छेनी। मोटो छोरान साहेब बणा मेलेच आपण शहरेम, ओरे कने चले जावा, चले जावा। चल गे याडी बाप। जारे बाद म मेरे भाई मोठे मोठे साहेब आवगे। शाबास। ऑफिसेम बेसगे बैठकेम। काल बसून बाबू लागलो म्हणे, कोण आहे? हे बुढाबुढी कोण आहे? साहेब केन काई कच? वाडीत रखवाली असते म्हणे। हा, नौकर केना को। अरे, अरे, याडी बाप सामळी ले। रोते रोते घरे सामू आवगे। अरे छोरा, अरे छोरा, तोला जन्म देन काई फायदो? काई फायदो? अरे साहेब, नाही कीर्ती कमाव। कोनी काई? ए मनख्या, मरताई चले जाणू, पण कीर्ती लार मेल जाणू। मेल जाणू। ए साहेबेर वाणी, शाबास। एक मीठ दरक मन केन म्हणो। साहेब एक गोर गरीबेर चुलो कोनी सळगोय। हावा। ऊ चुलो सळगाडो साहेब र। शाबास। किसन साहेब, हा। आपणे माईती चलगो। चलगो। ए परिवारेन, राठोड परिवारेन दुःख वेगो। दुःख वेगो। ए परमात्मा सेवा भाया, हा। ई आत्मा तारे ताणी आयच। शाबास। ओ कृपा शांती द शांती। ये साहेबेरी गरीबेरी। मीठो बोलगो संतेरी वाणी। चलगो कीरती मेलतो। ए साहेबेरी गरीब रेणी। शाबास। र श्रीमंत कोनी? चलगो मिठो बोलताणी, चलगो कीर्ती मेलताणी। शाबास। अरे आस वाणी रे मेरे भाइयो, बोलत बोलत मारो टाइम वेगो। सेवा भाया, एक प्रकारे, वाह। तो एकच मागणी। सेवा भाया एक नमन तो नाम, किसन साहेबेर आत्मा अवतारे नाम। सदगती देखे सजीवेना। जय सेवालाल, जय सेवालाल।